देवी काली पृथ्वी की दिव्य रक्षक हैं, जिन्हें सनातन धर्म में कालिका के नाम से जाना जाता है। लेकिन देवी की विनाशकारी शक्ति के कारण उन्हें काली माता के नाम से भी जाना जाता है। पौराणिक कथाओं के अनुसार काली शब्द संस्कृत शब्द काल से आया है, जिसका अर्थ है समय। इसलिए देवी काली समय, परिवर्तन, शक्ति, सृजन, संरक्षण और विनाश का प्रतिनिधित्व करती हैं। जैसा कि नाम से ही स्पष्ट है कि काली शब्द का अर्थ काला है। ये संस्कृत विशेषण काला की स्त्री संज्ञा है। आध्यात्मिक ग्रंथों के अनुसार देवी काली को दुर्गा पार्वती का उग्र रूप और भगवान शिव की पत्नी माना जाता है। काली माँ ब्रह्मांड की बुरी शक्तियों का नाश करने वाली होने के साथ साथ जो उनकी श्रद्धा भाव से पूजा करता है, उनके अच्छे कर्म के लिए अच्छे फल भी प्रदान करती हैं। अतः जो व्यक्ति माँ काली की अत्यधिक भक्ति के साथ पूजा करते हैं और उनके मंत्र का जाप एवं श्रवण करते हैं, काली माँ उनसे प्रसन्न होती हैं और उन पर अपनी कृपा दृष्टि बनाए रखती हैं। साथ ही खूब आशीर्वाद भी देती हैं। एकादशी के दिन मां काली के मंत्र का जाप करने से आपको अथाह धन एवं मन वांछित फल प्राप्त होता है। आपकी कोई भी समस्या हो, उस समस्या का निवारण मां काली एक झटके में कर देती हैं। आपका बिजनेस नहीं चलता है या आपको जॉब नहीं मिल पा रही है, शादी ब्याह की परेशानी है या बच्चों बुजुर्गों का स्वास्थ्य सही नहीं रहता है, इन सभी का निवारण मां काली का मंत्र जाप करने से हो जाता है। मंत्र एक छोटा रास्ता है जिससे हम भगवान का आशीर्वाद पा सकते हैं और अपनी इच्छा पूरी कर सकते हैं। इसके लिए आपको करना यह है कि आपको अपने मोबाइल में मां काली के इस ब्रह्म मंत्र को चलाकर 108 बार या उससे अधिक बार माता की फोटो को देखते हुए सुनना है। इस मंत्र को आप अपने घर, मकान, दुकान, कहीं भी किसी भी समय चलाकर सुन सकते हैं। मां काली का ब्रह्म मंत्र जानने से पहले अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं करा है तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और हमारी वीडियो अच्छी लगे तो लाइक शेयर जरूर करें। अगर आप चाहते हैं मां काली की कृपा आप पर हमेशा बनी रहे तो कमेंट में जय मां काली लिखना ना भूलें। मंत्र इस प्रकार है। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं। ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं हैं।
ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं।
ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं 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 ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं
ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं। ऐ ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं।